ओ लग्गी, नमस्कार संगियारो। इन्ना एड़पा नू नल नू अम्म मल बरआ लिया, बहुत धीरे धीरे बरआ लिया। ख़ने एंगा एड़पा ता उर्गुनी बाचा कि नल नू अम्म मल बरआ लगी, बहुत धीरे धीरे बरआ लगी। ख़ने अदिन बाचकन नल नू ओन्टा जाली मनी किया। आ जाली जाम मनी काली, या कुछ बुलबुला टाइप की बरई। ख़ने बाचकन कि बोट्टो रई हन, एरा तो अदिन कोलोदन के एरदन बोट्टो रई हन। ख़ने गा ची अंदआ लखा हेलरा। खूब हंसने लगी कि बोट्टो क्या बोल रहे हैं। तो ये बोट्टो मतलब बुलबुला, कुड़ुख में इसको बोट्टो कहते हैं। हम लोग बचपन में जब गांव में थे तो बैल वगैरह, बकरी वगैरह भी चराने के लिए जाते थे। तब वहाँ जो देहात के बच्चे रहते हैं ना, तो छोटे बच्चे, तो उनके नाक से जब कुछ निकलता है गंदगी, तो उसमें बुलबुला बन जाता है नाक के पास। तो अदिन बोट्टो बअनर, उसको भी हम लोग बोट्टो कहते हैं। देखिए, बोट्टोन तो साफ नना। तो इसीलिए बोट्टो बोले तो बहुत हंसने लगी। तो इसी बहाने आप लोगों को बोट्टो का मतलब एक जानकारी हुआ, बोट्टो मतलब बुलबुला। तो दोस्तों, आज का यह लाइव स्ट्रीमिंग विशेषकर युवाओं के लिए बात करने के लिए मैं आया हूँ और उनके लिए मेरे तरफ से कुछ संदेश है कि युवा लोग जो अभी स्कूल में पढ़ रहे हैं, युवा कहने से लगभग 12 बरस से लेकर के 20-25 साल तक, 20 साल तक आप समझ लीजिए, 25 साल तक आज के ज़माने में, तो 20 साल तक या लिखने पढ़ने का समय है, अपने फ्यूचर को बनाने का समय है। और इस समय बहुत ध्यान से लिखाई पढ़ाई की ओर ध्यान देना चाहिए। अपना करियर बनाने के लिए उस पर विशेष ध्यान देना चाहिए युवाओं को। और होता क्या है कि बहुत सारे जो गांव घर में या शहरों में भी देखा गया है कि लोग मौज मस्ती में समय काट देते हैं, या फिर एकसानुम चौक चौराहा नू इजनर की समय बिताबअनर चिअनर, और एकसानुम बाजार हाट कानर की असन अन्नेम खाली इजअर की अज्जे जे एरना और समय बिताबअना। तो ई समय बहुत कीमती रई निम्है, जोंख़र के युवाओं का समय बहुत कीमती है, उस समय का सदुपयोग कीजिए और उसको अपना करियर बनाने के लिए लिखाई पढ़ाई में आप लगाइए, कंपटीशन की तैयारी कीजिए। अगर आपका पढ़ाई खत्म हो गया है और आप कोई नौकरी की तलाश में हैं, तो बहुत मेहनत कीजिए, बिना मेहनत के कुछ नहीं होगा। तो मेहनत आप करेंगे तो कहीं भी आप सक्सेस जरूर हो जाएंगे। तो लिखाई पढ़ाई के लिए भी बहुत मेहनत की जरूरत है, तभी आप अच्छा नंबर प्राप्त कर पाएंगे, अच्छे अंकों से पास करेंगे। पास तो थर्ड डिवीजन वाले भी करते हैं, लेकिन आजकल प्रतियोगिता का जमाना है, आजकल सरकारी नौकरियां बहुत कम मिल रही है और धीरे-धीरे सरकारी नौकरी खत्म हो जा रहा है। तो आपको प्राइवेट कंपनी में आपको जॉब करना पड़ सकता है और अदी खतरी गे निंगा गे नॉलेज मन्ना बहुत जरूरी रई। तो नॉलेज मना खतरी गे पढ़ाई बहुत टफ मंजा केरा, प्रतियोगिता टफ मंजा केरा। तो आ लेखम पढ़ाई लिखाई नन्ना और लूरगर मन्ना बहुत चाड़ रई जोंख़र पेल्लर गे। होले आर नन्ना आलर गने, जे प्राइवेट कंपनी नू आद कास्ट गुट्ठी या रिजर्वेशन गुट्ठी मल ईरी, आद सीधे नेखा योग्यता एकासे अच्छा रई, आरिन ज्यादा प्रेफरेंस चिई, चाहे एकअम कास्ट गे मना। तो औंगे ना जनरल कास्ट ती और नन्ना आलर ती कंपटीशन नना खतरी गे लूरगर मन्ना पढ़ाई लिखाई नू और जनरल नॉलेज नू। और अगर व्यावसायिक कोई प्रशिक्षण अगर नना लगदर तो अन्नु हूँ पारंगत मन्ना चाहिए। टेक्निकल, मेडिकल, एग्रीकल्चर और भी एमबीए गुट्ठी इन्नेला नन्नर तो इबड़ा गुट्ठी नू नना और विशेष योग्यता होआ, एकदम बढ़िया संगे पढ़आ और एकदम अइय्या एका फील्ड नू नीम कालदर, अइय्या एकदम बिल्कुल निपुण मना। होले निमा गे नौकरी ख़क्खरना ती ने हूँ निमन छिंडा पोल्लोर। और नीम बिल्कुल नौकरी एका लक्ष्य नीम होचकर की एका लगदर, अइय्या बिल्कुल सक्सेस मनोर किम रओर। औंगे ना सबसे पहला काम जे ने लिखा पढ़ा लगदर। आर फालतू अजगो इजगो कुद्दना, चौक चौराहा नू इजना, और एन्ने हूँ एरतारई, विशेषकर पद्दा गुट्ठी नू हूँ, शहर नू गुट्ठी नू हूँ एरदन कि बहुत जोंख़र गुट्ठी विशेषकर कि आर चौक चौराहा नू इजनर। तो अइय्या समय बर्बाद मनी। आइंदा एन्ने पास मंजका ती कुछ मनो। बढ़िया से पास नन्ना रई, बढ़िया डिवीजन ती पास नन्ना रई, अच्छा नंबर ती पास नन्ना रई, तब निम्है करियर बहुत उज्ज्वल मनो। और एन्नेम अगर थर्ड डिवीजन और बीसी-पीटी काम से नीम ग्रेजुएशन हूँ नना चिआ, एमए हूँ नना चिआ, और अगर नीम लूर मल्ला, कंपटीशन फेस नना पोल्ला लगदय, तो आ पढ़चका व्यर्थ हिके। अदी कोई वैल्यू आलर मल चिओर। औंगे ना पढ़ाई लिखाई बहुत अच्छा मन्ना चाहिए। होले ई कंपटीशन की जमाना नू नीम फेस नना कमओर। और एन्देर मनी का बेंजा पाही, बेंजा पाही नू उल्ला नू लिखू पढ़ू ख़द्दारिन विशेषकर बअदन नेखा अक्कुन परीक्षा चलरआ लगी, या तो स्कूल चलरआ लगी, कोई सेशन चलरआ लगी। आ बेड़ा नू बेंजा पाही एकदम जरूरी रई, रिश्तेदार नू रई, पद्दा नू रई, होले गा ठीक रई, या हिस्सा होना चाहिए, लेकिन एकदम मौज मस्ती नना खली खतरी गे, आ पद्दा कला, आ पद्दा कला, वहाँ चले जाओ, यहाँ चले जाओ, और वहाँ पर डीजे बाजा के साथ में नाचो, मौज मस्ती करो। तो ये मौज मस्ती तो जरूर मिल जाएगा जवानों को, लेकिन इससे उनके लिए काफी बाद में फ्यूचर में दिक्कतें होगी। औंगे ना मौज मस्ती थोड़ा कम ननके, बेंजा पाही नम्है आदिवासिर गही नलना बेचना गा रई, दिम तोकना रिझरना रई, लेकिन मतलब मने ओन्टा लिमिट मन्ना चाहिए। मने एक लिमिट की संगे एकदम खाली बेंजा के पीछे या तो नलना बेचना के पीछे उल्ला माख़ा मल लग्गा रअना चाहिए। और ओन्टा जवान जुगातिरिन एन बआ बेद्दन का अरखी झरा, अरखी झरा हूँ बहुत आलर बअनर कि अरे आदिवासी का तो ये कल्चर है, संस्कृति है, हड़िया और दारू पीना ही चाहिए। जो हड़िया दारू नहीं पीता है, वो आदिवासी नहीं है, एन्ने हूँ बअनर चिअनर। ये अरखी नू बग्गे जो ये लत रई आर एन्ने बअनर। तो एंग्है बअना रई, ठीक रई, संस्कृति के आदिवासिर गही ओना, लेकिन बिल्कुल लिमिट से ओना। बहुत एन्ने हूँ एरतारई का इन्नेला जोंख़र एन्देर नन्नर की रोज अरखी ओन्नर, रोज अरखी ओन्नर, इन्नेला गा डहरे गुट्ठी नू, राँची गुट्ठी अबड़ा नू, जो कुड़ू, लोहरदगा, गुमला, डहरे बाँटे नू हड़िया दारू ख़क्खरई। तो आलर असन चइल कानर और हड़िया दारू आर गे रोज मन्ना चाहिए। तो ईद गा दव मल मनो, अरखी झरी विशेष ओकेजन नू ओना, परब त्योहार नू ओना, और मने एन्जॉय नना खतरी गे, ई मला कि मने अदिन आदत कमआ चिआ। काहे कि पहले एन्देर मना लगे नम्है पुरखर, नम्है पच्चो पचगिर, जे अरखी झरा ओना लगियर, तो विशेष उल्ला नू ओना लगियर, परब त्योहार नू ओना लगियर, और इन्द्रिम ख़ल्ल उखड़ी नू नलख ननो बेरी, पचाइत बअनर अदिन, मदाइत बअनर, रोबा उठी बेड़ा नू, एन्ने बेड़ा नू, बोहला उयर बरआ लगियर और ओना लगियर, झरा अरखी गुट्ठी। आर रोज मल ओना लगियर। तो इन्नेला ओन्टा परंपरा मंजा केरा कि अरखी झरा गा रोड किनारे ख़क्खरई काली तो आलर ओना चइल कानर, मौज मस्ती नन्नर। तो युवाओं के लिए मैं कहना चाहता हूँ, इस कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल की ओर से कि आप बिल्कुल अभी मौज मस्ती आप करेंगे, रिझ, माने आनंद, मौज मस्ती, पीना, खाना और समय बर्बाद करना अपना चौक चौराहा में खड़ा करके, तो ये सब चीज आपको बहुत आनंद अभी देगा, लेकिन इससे आपको फ्यूचर के लिए, आपके करियर के लिए बहुत नुकसान हो सकता है। इसलिए आप अगर अभी कष्ट उठाएंगे, अभी अगर आप समय बचा के चलेंगे, मेहनत करेंगे, तो वो एक तरीके से आपके लिए एक बहुत बड़ा धन साबित होगा, धन एक उपार्जन होगा। और ओन्टा खुर्जी अर्जाचका मनो, और ई खुर्जी ख़ोख़ा नू जब निम्है करियर अच्छा बनो हो, कोई अफसर बनो हो, कोई मिलिट्री अफसर बनो हो, कोई डॉक्टर, इंजीनियर बनो हो, तो आर गही उज्जना मने हुरमी उल्ला खतरी गे, आर गे गा मनो दिम, आस गही एड़पा तर गे, ख़द्दर गे, ओर्मर गही जिंदगी बनो कालो। अवगे ना एन्देर सोचअर की चलरआ लगदर, अदिन ध्यान चिके। तो एंग्है आवाज मेंदरआ लगी का, एकासे थोड़ा सा शुरू नू मेन्ना रहचा, कमेंट ननके की तेंगके कि एंग्है आवाज निमा गे एकासे मेंदरआ लगी, दव मेंदरआ लगी। एंग्है आवाज निम्है गूटी अंड़सा लगी। तो ठीक रई, इन्ना खतरी गे इन्दम एन निमा गे संदेश चिओन जोंख़र गे, और अक्कु एन निम्है ती तेंगा बेद्दन इन्ना कि इन्ना एंग्है कत्था मंजा बालूरघाट, वेस्ट बंगाल ती ओन्टा भइयोस ती, सुशील लकड़ास ती। सुशील लकड़ास बैंक नू काम नना लगियस और अक्कुन आस रिटायर्ड हूँ मंजस केरस, दुई बखर मना लगी। तो आस ती कत्था कछनखरकन एंगा बहुत अच्छा लगिया। और आर गही गोट्टे एड़पा ती ता आलर ती कछनखरकन, आस गही उर्बनी ती हूँ कछनखरकन, और आस गही तंगनतियस ती कछनखरकन, और ओन्टा तंगदा ती कछनखरकन। बहुत बढ़िया आर कछनखरर और बहुत रिझरर हूँ एंग्है ती कछनखरर की। और एंगा ओन्टा विशेष आर गही जे गुण रई आद एरा गे मेना गे ख़क्खरा का आर हारमोनियम और तबला हूँ अस्सदस सुशील कुजूर और आस गही तंगदा हूँ अस्सी। तो एन आर ती बाचकन कि भाई निम्है जब इन्दा कला रई निम्है गुसन तो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू जरूर प्रोग्राम पेश नना। तो आर बाचका रअनर कि हाँ, एम जरूर पेश ननोम और थोड़ा सा दिन प्रैक्टिस ननोम कि निम्है गुसन। काहे कि कुँड़ुख़ डंडी आर बलनर। कोलकाता नू बंगाली भाषा गे ज्यादा बोलबाला रई और बंगाली अख़नर, हिंदी हूँ कछनखरआ पोल्ला लगियर और कुँड़ुख़ हूँ कछनखरआ लगियर तो बहुत मुश्किल ती। आस गही तंगदा गा कछनखरआ पोल्ला कुँड़ुख़। हिंदी जरूर बुझुरा कछनखरआ। और सुशील कुजूरस गा आस हूँ हिंदी गुट्ठी कछनखरआ पोल्ला लगियस। कुँड़ुख़ हूँ कछनखरस, लेकिन तनी सुन आस गही काहे कि बंगाली आस हेबरका रअदस। तो हिंदी, कुँड़ुख़ हूँ ठीक से पोल्ला कछनखरआ लगियस, काहे कि शहर बाट नू आस गही रअना, आस बालूरघाट नू तंग्है एड़पा पक्का गे एड़पा कमचकस रअदस। तो एन्ने किसिम गही नम्है कुँड़ुख़र रअनर। तो गोट्टे इंडिया नू, वेस्ट बंगाल, छत्तीसगढ़, झारखंड, असम गुट्ठी नू बहुत कलाकार गुट्ठी रअनर। तो आर ती एन्ने अर्जी नन्दन, अगर आर ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू इन्द्रिम प्रोग्राम पेश नना बेद्दनर, तम्है कलान एदआ बेद्दनर, तो आर एंग्है ती संपर्क नन्नर नेकअन, तो आर गही प्रोग्रामन ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू गही माध्यम ती प्रसारित नना लगो। हो सके एन आर ती कछनखरओन और आरिन प्रमोट नना की, मने नम्है कुँड़ुख़र मझी, नम्है आदिवासी मझी ओन्दरना दहदर नना की चिहुट ननो। तो एन्नेम किसिम गही और भी नीकिम चाहदर का ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गही माध्यम ती निम्है विचार, घोख जे भी रई, नीम अगर सामाजिक और धार्मिक अगुवा हूँ रअदर, तो आर और युवा नेता गुट्ठी रअदर, सामाजिक रूप ती, और एकअम किसिम ती नीम नलख नन्दर नम्है कुँड़ुख़र गे, आदिवासिर गे, और निम्है गुसन इन्द्रिम व्यावसायिक की उपलब्धि रई, नीम दुकान गुट्ठी चलाबआ लगदर, और इन्द्रिम उपलब्धि निम्है खास रई, और एन्नेम किसिम की अगर निम्है विशेष डिग्री रई, और आ डिग्री नीम एकासे मेहनत ननर के होचकर, इबड़ा गुट्ठिन अगर नीम ओन्टा खट्टोर इसन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गे लेके, होले अत्तु नम्है कुँड़ुख़र गे, नम्है आदिवासिर गे दव मनो और आर इत्रु प्रेरणा ख़क्खा ओंगोर। तो नीम एंग्है ती संपर्क नना ओंगदर, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू संपर्क नना ओंगदर, ईमेल ती या तो फोन नंबर ती नीम संपर्क नना ओंगदर, या एंगन कमेंट ननर की बआ ओंगदर। एंग्है फेसबुक आईडी रई, एंग्है नेम्हा सेक्का नामे, नेम्हा सेक्का नीम फेसबुक नू एंग्है इनबॉक्स नू मैसेंजर के थ्रू भी मैसेज तइया ओंगदर, ईमेल नना ओंगदर और फोन हूँ नना ओंगदर। तो एंग्है फोन नंबर रई 8319424277। तो इया नीम एंग्है ती संपर्क ननके। फिर नंबर तेंगदन 8319424277। और ईमेल हूँ निमा गे ख़क्खरओ को, ई वीडियो के डिस्क्रिप्शन नू किइय्या तरा एरके, या ईमेल और कॉन्टैक्ट नंबर हूँ चिच्चका रई। तो नीम संपर्क नना ओंगदर। और ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल, जक्को कुँड़ुख़र गही के एकसानुम रअदर, अने चाहे सरना हिकदर, चाहे ईसाई हिकदर, कुँड़ुख़र हिकदर, होले बिल्कुल आर गे होरमर गही इया अवसर रई। तो बराबर अवसर रई और नीम इदी गही फायदा उठाबआ ओंगदर ई चैनल गही लेकर के। तो अक्कु एन एक दुई ठो कमेंट पढ़आ बेद्दन जे चैनल नू नंजका रअनर कमेंट। सबिंद्रा उराँव, सबिंद्रा उराँव एकसता हिके बल्ला लगदन, आद बआ लगी कुँड़ुख़ व्याकरण चाहिए। तो ओन्टा एंग्है गुसन ओन्टा वीडियो नू आद ईरिया, अइय्या कुँड़ुख़ व्याकरण गही किताब गही बारे में तेंगा लक्कन कि ये किताब पढ़ना चाहिए और की। आद वीडियो दिम रई, नीम सर्च नना ओंगदर, कुँड़ुख़ बुक्स करके सर्च ननके, होले आद निमा गे असन ख़क्खरओ कालो। तो अइय्या आ वीडियो नू ईरिया का बाचा कि सर हमको किताब चाहिए। तो आ बहिनन एन सबिंद्रा उराँव बआ बेद्दन कि एन गा सिर्फ तेंगा गे आ वीडियो नू कमचका रहचकन कि ये किताब एन्ने बेसे रई, इदिन पढ़चका ती निमा गे दव मनो। एन बीसदन मला, एंग्है गुसन बीसा गे कोई प्रतिलिपि, कोई इसन किताब गुट्ठी एंग्है गुसन मल्ला, तो नीन अदिन ख़ेंदा ओंगदी, असन राँची नू ख़क्खरओ, असन ई कांके रोड नू रई ओन्टा दुकान रई, रातू रोड गुसन, कांके तरा कालो होले असन। अदिगे नामे झारखंड झरोखा। और ओन्टा रई पुरुलिया रोड नू रई सत्य भारती। अइय्या हूँ कुछ किताब ख़क्खरआ लगी ओंगी। और भी मोरहाबुदी बादी और डुरंडा गुट्ठी नू हूँ असन बीसनर। तो आ किताबन नीन ख़ेंदा ओंगदी सबिंद्रा उराँव, और कुछ किताब गा ऑनलाइन हूँ ख़क्खरआ ओंगी फ्लिपकार्ट गुट्ठी नू, तो अइय्या सर्च ननके की एरके। एंग्है गुसन बीसा खतरी किताब मल्ला। तो और विनीता खलखो, विनीता खलखो बआ लगी कि thank you so much sir, ये वीडियो बहुत हेल्पफुल है। तो ये विनीता खलखो बआ लगी का thank you so much sir, ये वीडियो बहुत अच्छा लगा। तो आद ई एंग्है ओन्टा वीडियो ईरिया एन कुँड़ुख़ व्याकरण पढ़ाबआ लक्कन, अदिगी शीर्षक हिके उइजी पिंजका, उइजी पिंजका। तो उइजी पिंजका मतलब सर्वनाम। तो आ वीडियो नू एन सर्वनाम के बारे नू पढ़ाबाचका रअदन। तो अदिन ईरिया की बआ लगी विनीता खलखो, thank you so much sir। तो एन हूँ निंगा गे धइन बअदन, विनीता खलखो, कि निंगा गे एंग्है व्याकरण पढ़ाबअना दव लग्गिया। और एन्नेम एन मुन्धफारे हूँ ओन्द्रओन वीडियो गुट्ठी, व्याकरण गुट्ठी के बारे में तेंगोन। तो नीन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू बनल रअके, ईरनुम रअके। और अक्कु अगला कमेंट पढ़दन नूतन टोप्पो गही। नूतन टोप्पो बआ लगी, मुरुख दव लग्गिया सर, अज्जम मजा लग्गिया निंग्है पढ़ाबाचका। एन्नेम एमन और बेंजा डंडी, ख़द्दी डंडी, ब्रोया डंडी गुट्ठी गही बारे नू कटिक तेंगके। तो बहिन नूतन टोप्पो का, निंगन धइन बअदन एन्ने कमेंट गे और एंग्है पढ़ाबाचका निंगा गे दव लग्गिया, मजा लग्गिया, और निंग्है ई कमेंट मेनर की एरर की एंगा गे हूँ बहुत खुशी लग्गिया। तो ठीक रई, नीन ख़द्दी डंडी गही बारे नू और बेंजा डंडी गुट्ठी गही बारे नू मेना लगदी, तो तनी मनी गा एन मझी मझी नू तेंगदन दिम और आड़ी हूँ तेंगोन दिम। और ख़द्दी डंडी, करम डंडी और बेंजा डंडी गुट्ठी नम्है चैनल नू कुँड़ुख़ वर्ल्ड नू बरई। अदिन मेनके और ओन्टा ब्रोया बआ लगदी, ब्रोया डंडी। ती ब्रोया डंडी एन्दरन बआ लगदी अदिन एन मल बुझुरकन। ब्रोया डंडी। तो ब्रोया डंडी मना उंगी जे राँची अबड़न ती का एकसन पाड़नर अन्ती। लेकिन हुदिन एन मल बुझुरकन ब्रोया डंडी एन्दरा हिके। हुदिन नीनिम तेंगके कमेंट गुट्ठी ननके की। और ओन्टा कमेंट रई सोनी उराँव गही, सोनी उराँव, लूर डिप्पा स्कूल का नंबर चाहिए। तो सोनी उराँव, एन निंगन तेंगा बेद्दन का लूर डिप्पा गही वीडियो एन जरूर कमचकादन, असन एन केरका रहचकन हूँ, और अस्ता जे डायरेक्टर गुट्ठिर ती और मास्टर मिस्त्रीर ती भेंट नंजकचकन और वीडियो कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू बरचकी रई। तो लेकिन नंबर एन होआ गे मोधरकन, नंबर एंग्है गुसन मल्ला, तो स्कूल गही नंबर, औंगे ना एन नंबर गा पुल्लोन चिआ, लेकिन आद, नीन असन अगर राँची आसपास रअदी, लोहरदगा नू, गुमला नू होले, लूर डिप्पा काला ओंगती असन गुमला ती बस ख़क्खरई सीधे डुमरी काला गे, फिर डुमरी ती निंगा गे असन लूर डिप्पा असन कटकही रई, कटकही तरती हूँ बस चलरई। तो नीन असन काला ओंगदी उन्दुल गही निंग्है रास्ता रई। उन्दुल किरकी, फिर अउलम किरकी किरकी। तो कोई गिच्छा अगर मल्ला अबड़न ती अगर नीन रअदी होले, सोनी उराँव। तो ई लेखा इन्नम एन कमेंटन पढ़ओन और अक्कु निम्है कमेंट एरा लगदन इसन संजू उराँव। संजू उराँवस बआ लगदस जय जोहार। संजू उराँव, आपको भी मेरे तरफ से जय जोहार। और सरन मिंज जय जोहार, जय यीशु बआ लगदस। भाई सरन मिंज जय जोहार। सिमोन लकड़ा, very knowledgeable conversation. Very knowledgeable conversation. भाई, आपको भी बहुत बहुत thank you very much, Simon लकड़ा जी। सिमोन लकड़ा आगे कहते हैं, क्वालिटी एजुकेशनल सिस्टम फॉलो करना पड़ेगा। बिल्कुल, बिल्कुल सिमोन लकड़ा भाई, आप मेरी बातों को समझ गए, मैं कहना क्या चाह रहा था। बहुत बहुत धन्यवाद। मने एजुकेशन तो हर कोई लेता है, लेकिन आपको क्वालिटी एजुकेशन चाहिए, मने उसमें विशेष पारंगत होना चाहिए। जिस चीज़ को आप पढ़ रहे हैं, साइंस पढ़ रहे हैं, कॉमर्स पढ़ रहे हैं, आर्ट्स पढ़ रहे हैं, आर्ट्स में भी क्या पढ़ रहे हैं, कुँड़ुख़ पढ़ रहे हैं, क्या इकोनॉमिक्स पढ़ रहे हैं, क्या पढ़ रहे हैं, तो उसमें भी विशेष योग्यता और अच्छा ज्ञान होना चाहिए। अमलदीप किस्पोट्टा, ओलग्गी साहेब, एकासे हाल खबर? अमलदीप किस्पोट्टा भाई, एन कोड़ेम रअदन, नीन एकासे रअदय, धइन बखदन कमेंट नना खतरी गे। और निम्है मेनपाट तरा गुट्ठी एकासे रई, एन ओगा मेनपाट केरकाचकन, तो असन बहुत कोहरा रहचा और पइय्या हूँ रहचा, दिसंबर में केरका रहचकन। तो अन्नु हूँ बहुत कश्मीर बेसे लग्गिया, बहुत दव लग्गिया। और निंग्है एकासे हाल चाल रई तेंगके। सिमोन लकड़ा फिर आगे कमेंट किए हैं, ग्लोबली लेवल पर अपने आप को एस्टेब्लिश्ड करना पड़ेगा। बिल्कुल, बिल्कुल भाई, दुनिया बिल्कुल छोटा हो चुका है, सिमट चुका है। इंटरनेट के माध्यम से, फ्लाइट के माध्यम से आजकल एक दूसरे से लोग कहीं भी संपर्क कर लेते हैं, एक दूसरे से बात कर लेते हैं, जैसे हम लोग बात कर रहे हैं। अलग-अलग जगह में है, लेकिन अभी हम लोग एक दूसरे से जुड़े हुए हैं। तो दुनिया बिल्कुल सिमट चुकी है, इसलिए हम लोगों को ग्लोबली बिल्कुल एस्टेब्लिश्ड होने की चेष्टा करनी चाहिए। और आगे कमेंट है संजू उराँव। संजू उराँव, सर, एन वेस्ट बंगाल अलीपुरद्वार ती हिकदन। संजू उराँव, है ना? सर, एन वेस्ट बंगाल अलीपुरद्वार ती हिकदन, निंग्है प्रोग्राम एन एरते रअदन गुट्ठी। एकदम दव लग्गी सर जी। निंग्है मोबाइल नंबर ख़क्खना ती कॉल ननोन। कुँड़ुख़ ग्रामर बुक जरूरत रई। तो संजू उराँव, बहुत बहुत धइन बखदन कि नीन एंग्है प्रोग्रामन एरदय, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल एरदय, और निंगा गे दव लग्गी पूर्वी प्रोग्राम गुट्ठी, मेनर की एंगा गे बहुत जिया खुसमारा, और निंगन बआ बेद्दन का एंग्है नंबर नीन बआ लगदय, तो एंग्है नंबर, नीन ई वीडियो जे एरा लगदय, ई वीडियो के डिस्क्रिप्शन नू किय्या तरा ओन्टा नंबर चिच्चका रई, अइय्या फोन ननके, तो संपर्क मना गे ओंगो। और अक्कुन एन इदी थोड़ी देर पहले नंबर एंग्है तिंका रहचकन, ई वीडियो फिर से एरके अगर नीन ख़ोख़ा बरचकय होले, तो अइय्या नीन नोट ननके और कॉल नना ओंगदय। तो ग्रामर किताब के बारे नू, ग्रामर किताब के मल बीसदन, लेकिन नीन राँची गुट्ठी ती अगर निंग्है जान पहचान रअनर आर ती मंगाबआ ओंगदय, और अगर नीन राँची काला ओंगदय होले अस्ते ख़ेंदा ओंगदय। और आगे अमलदीप किस्पोट्टस बआ लगदस, बरोया बरवे राजी तरा पाड़ू डंडी गुट्ठिन बरोया बआ ओंगनर। हाँ, मना ओंगी, एन हूँ जिया नू अन्नेम सोचकन अमलदीप भाई, एन्ने मना ओंगी कि बरवे राजी तन बरोया बअनर हन, एंग्है जिया नू एन्नेम लग्गिया। लेकिन कुँड़ुख़ नू कोई एन्ने रागे गुट्ठी गे मल्ला बरोया बअर की। लेकिन राजी गे लेके अगर हो सकत बआ लगी होते, ये नूतन टोप्पो। अमलदीप किस्पोट्टस आगे फिर बअदस, एंग्है विचार ती मैनपाट मला नेतरहाट। ओ हो हो, हाँ, धपी ननके भइयो, असल नू मला इसन छत्तीसगढ़ नू ओन्टा सरगुजा नू मैनपाट रई, और आद हूँ एकदम अन्नेम रई नेतरहाट बेसेम। नेतरहाट बेसेम असन अड्डा रई, असन नेतरहाट नू स्कूल रई, सेंट्रल स्कूल, और असन फॉल हूँ रई, और एरा गे असन बहुत तिब्बतीर गुट्ठी रअनर, और बहुत, मने, एन्ने लग्गी का कश्मीर दिम हिके। एकदम नेतरहाट नू और मैनपाट नू अंतर मल्ला। ख़ने बाय मिस्टेक एंग्है ती कत्था मैनपाट उरखा हन, एन नेतरहाट गही बारे नू बआ लक्कन। तो धइन बखदन नीन एंग्है गलतीन सुधराचकय। बरोया संबलपुरिया छेछाड़ी। एन्नेम हाँ अड्डा अड्डा लेखे, एन्नेम बअनर गुट्ठी, बरोया संबलपुरिया छेछाड़ी बअनर, संबलपुरिया संबलपुर तरिन बअनर, बरोया छेछाड़ी। और रागे गा मल्ली इबड़ा, है ना? तो एकासे कुँड़ुख़रो, एंगा लग्गी कि इन्ना एन बहुत चाँड़ेम लाइव चइल बरचकन, औंगे ना बहुत आलर मल ख़ोंड़नर, मल्ला होले 50-60 गो आलर अंड़सनर कानर। तो ईद 8 बजे और 9 बजे की मझी नू नम्है कुँड़ुख़र बग्गे यूट्यूब गुट्ठी एरनर, तो एन चाँड़ेम इन्ना 6 बजे शुरू नंजकन, एन्दा बजा लगी। अरे 8 का बज्जा केरा, अच्छा। तो इन्ना जुक्की आलर बरचर लग्गा लगी एंगा गे, 14 झन अक्कुन एथरआ लगनर। तो खैर कोई बात मला, इबड़ा नम्है कत्थन, और एंग्है इबड़ा बाचका कत्था गुट्ठिन कुँड़ुख़र ख़ोख़ा गे हूँ एरा ओंगनर, तम्है कमेंट विचार चिआ ओंगनर, आर की जवाब एन कमेंट नू फिर चिआ गे ओंगोन। तो राम उराँवस बआलदस, जय जोहार सर। जय जोहार राम भाई, एकासे रअदय, कोड़े कोड़े। राजीव पन्ना, राजीव पन्ना, इकला इकला लाइव बरदय सर। हाँ, अरे, इदिम गा एंग्है थोड़ा सा दिक्कत रई कि टाइम फिक्स पोल्लदन ना। मने एंग्है कोनो ठेकान मल रई। कभी कभी एकदम इन्द्रिम इन्द्रिम चीज नू बिजी मंदन कादन, तो अगर एन फिक्स उइयोन चिओन और अगर लाइव आ उल्ला मल बरचकन होले, जे इरूर रअनर आर गे धोखा मनो, औंगे ना फिक्स मल उइदन। एका गे टाइम रई, इकला ख़क्खरई उल्ला एन लाइव बरदन। तो अन्ने फिक्स मल्ला एंग्है। लेकिन अगर फिक्स रअना होले आलर बग्गे और ख़ोंड़रओर पहेंस, आर गे पता रओ पहेंस कि इन्दा बजे, इन्दा उल्ला नू लाइव बरदस बअर की। तो खैर कोई बात मला। ख़ोख़ा नू एका मुला एन्ने फिक्स नन्ना की कोशिश नन्दन। और अगर फिर आ उल्ला एका मुला एन बरआ पोल्लकन हूँ, तो नेक्स्ट उल्ला दिन नन्ना चिअना लग्गो। एन्ने किसिम ती मना ओंगी। तो ये 30 मिनट मंजा केरा नम्है, और नीकिम इन्द्रिम कत्था गुट्ठी बआ बेद्दर होले बआके, मला होले नम्है लाइव प्रोग्रामन मुंजोत। और अमलदीप भइयो, और इन्नेला डंडी गुट्ठी पाड़ालदय का मला, और निंग्है पीएचडी गे एन्दरा हाल चाल रई? तो कुँड़ुख़रो, 30 मिनट मंजा, इन्ना खतरी गे नाम मुंजोत और जवानरिन एका कत्थन एन बाचका रअदन अदिन निम्है जियन खुखुड़आ के अपने अपने मन हृदय में आप लोग रख लीजिए और मेरे सलाह पर आप लोग गौर कीजिएगा और उसी हिसाब से आप काम कीजिएगा, तो आप लोगों का भविष्य बिल्कुल उज्ज्वल होगा और आप लोगों के भविष्य उज्ज्वल होने से हमारा कुँड़ुख़ समाज भी उज्ज्वल होगा, चमकेगा और माने तरक्की करेगा, हमारा समाज तरक्की करेगा। काहे कि एक एक व्यक्ति का समाज में महत्व है। ओ, अमलदीप भाई पाड़ा लगदय। अच्छा, अच्छा। बहुत होन्नेम पाड़नुम लक्कर रअके और कुँड़ुख़ कत्थन हूँ प्रचार गुट्ठी ननके। और बाकी हुरमी चीज गा कोड़ेम रई मला। तो भाई आप लोगों से मैं इतना ही बात करूंगा। आज के लिए विदा कीजिए, फिर मिलेंगे नए वीडियो के साथ या फिर लाइव स्ट्रीमिंग के साथ। जो भी वीडियो देख रहे हैं, अगर आप लोग सब्सक्राइब नहीं किए हैं तो सब्सक्राइब कर लीजिए, और सब्सक्राइबर पहले से हैं तो और लोगों को भी आप लोग बताइएगा, ताकि वे लोग भी इस चैनल को देखें और हम लोगों की भाषा, संस्कृति और हमारे उराँव कम्युनिटी के बारे में हम लोग जान और समझ पाएंगे और एक अच्छा इससे कम्युनिकेशन, एक अच्छा कड़ी के रूप में ये कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल काम करने पाएगा। तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को। ओलग्गी, नमस्कार।